ए जो सब दुनिया कोड़ा त हमने के जल जी पलामपुर। हां तो अपना मार रहा त कोमा भर देले बानी ओइसे का की भर दे हिने में कर दे पूरा पश्चिम के ना। हां कोड़ी के ना अब तोरी बिया है मका कुल कोइले बनी अरे मारी भाई भुला गेल बड़े। अब देखा कैसे करत दिया। अरे हम अपन सास के लगले देख के आई रे के कैसे करत रही। बताओ रे उठ के पानिया गिराव पहले एकरा तब ढंग उधरिए पे पाछली दिन पर दिन तो हन लेखा। अरे बैठ के ना रे बूढ़ पुरानिया के बुद्धि हो जाला लइकन लेखा ठीक बा। ए का गिरावत है पाछले टिक दे चारो ऊपर तक ले गांव से गीतिया रे कहां के पियर माटी कहां के खुदार हो कहां के पाँच सोहागिन माटी कोड़े जाई हो कहां के पाँच सोहागिन माटी कोड़े जाई हो रामपुर के पियर माटी रमत के खुदार हो विक्रम के पाँच सोहागिन माटी कोड़े जास हो बक्सर के पाँच सोहागिन माटी कोड़े जास बड़े समंगे भर दे रे आरा के पियर माटी पटना के खुदार हो बक्सर के पाँच सोहागिन माटी कोड़े जास ले रे मैं सुन रे उठ रे तो समंगे ना भराई रे ना अभी मांगना भराई पहले उठ कुदरिया से ना लेके आ देख ऐसे 5 गो ऐसे हम अपने से क्यों नहीं ले लिया ला अपने से हाँ, अपने से लिया तो बेटे सिखा हमने के तो डाल में डाला हमने देने तो हरा घर के ना बड़ी छोटंकी नियन बोलेलू ठीक नु तारा और के नियम में अलग हो गाँव से गाजन कहां से बोलल जाला रे भौजा इनके हने सहूर नहीं खे। अरे तू तो चुपे रह। हां तो ए अपन भौजाई के तो सुधार जाके पहले यहाँ के ना कोड़ा भयोन से लागल बानी तक ना पहले माई कोड़ली हो पहले कतना ले लागी गाँव से गीतिया हाय हो पहले अचार फिर एक हाथ ले वैसे ले रे ऐसे लेवल चला के एक हाथ कोड़ के खाई धइले तू रह हम धइले रही हां छोड़ दे ना तू छोड़ दे अरे हो गई 5 हाली एगो फरुआ नहीं खे उठाते इनसे का अब कोई इधर लूट के लेके नयर से के जाने के पापा जी के उठा ली ना फरुआ एगो कुदारी नहीं खे अरे उठाते चुप रह तू तो हां अब हे में 5 हाली डाल एही में से ना हो में से अभी में अचार मत डाल अचार बांध ले हो डाल 5 हाली गीत गाँव से रे काने कुछ गीतिया का वो गा उठाओ गरिया से एंगे ना गरिया नु से हमरा के अपने कुछ गरिया वो गरिया ये फुआ जी फुआ गरिया आओ हम कहतनी इहा के बेरी गाई मुची बेरी तो अनी का फौजी ना का ये आदत हो गइल बा ना बोलत का ना रे भाई तनी से अपने गरिया तू गा दे हम गाई भी के एथु करम तो अब कहाई मम्मी जी लीजिए हां इहा का सड़िया ना नहीं अच्छा घर दिया घरे दिया जी एमे करिया करिया भेड़ावा के भुवर भुवर बार रे करिया करिया भेड़ावा के भुवर भुवर बार रे कहाँ जाला भेड़ावा अनहरिया रात रे कहाँ जाला भेड़ावा अनहरिया जाए के तो जाए ही पूजावा के पास रे जाए के तो जाए ही पूजावा के पास रे यही लड़का चौदनों के लागल पनिया 5 हाली गिरा दे मैंने भौजे इहो नहीं खिसो छोड़त मैंने काहे ले छोड़ी जा हमनी के फिर बेटैबे लास्ट बिया नु हो घरे के हां गरिया रख जाए के तो जाला यही अंजलिया के पास रे जाए के तो जाला यही अंजलिया के पास रे यही लड़का 14 नो गेटवा दे बोला के बुझिया हां एगो काम करो है छोटी गतिया जोर छोटकी लिया हुआ ना लिया के हवेली जोर ए तर आंख बंद करके बुझी आ ले ले आई लिया के आई बुझी बन को के लेके आए हां तो के अपन थू अपन सड़िया से ओढ़ा के लेके जल्दी लिया के नियम हो नाचे के दे नहीं जाना छता तेरे दिमाग खराब हो गल बा का मई हां जाई जी बुचिया के लिया के कहां निकाल लेके आई दिमाग में तोहर कहां चल गइल बटे होश खियाल बाटे सही में एकर का पागल हो गइल बिया वो लइकन के शादी झूमर गाओ चुपचाप गाऊ गीत कि नया गड़िया निकलल बा बोलोरो ए राजा जी नया गड़िया निकलल बा बोलोरो ए राजा जी हम
हां तोरो तनी से हिला के हिला हम तो हिलाइए लेनी तनी से हम हो ना कहाँ हिला हई कम से कम हां अरे पैसा तो लास्ट लेकर। न लईकी ही शादी करे खातिर गीत तो कम से झूमर कम ससुरा का पानी कुल सीखले बाड़ी खाली अपन सखी हो काचा बेदाम काचा कोच लागेला सखी हो काचा बेदाम काचा कोच लागेला सखी हो गोरा का बेटुआ बड़ा चौक लागेला सखी हो गोरा का बेटुआ बड़ा चौक लागेला सखी हो करिया था बेटुआ करियाठ लागेला सखी हो करिया था बेटुआ करियाठ लागेला सखी हो गोरा का बेटुआ चौक लागे ए हट बुआ हटता देख हमर माई के अरे हमर माई के देखो अकेले अकेले हमर माई देख तो उनके कैसे फेल कर देती है हाय भौजाई ऐसा हाय भौजाई खिलाड़ है सब खिलाड़ी ऐसा अपना भैया के बियाह में पूरा कूद कूद के नची हसन हाय अपना में हमारी हरी मेरी हाय जान छोटकी गावल जाला निमन आ भैया खातिर ई लड़ाई के लड़न भैया ई छोटकी खातिर कपड़ा पर लुगावा डाल के रह जा हई तो एकदम सन मारिया जी हो गई बड़ी माने के बाटे जा आ केहू देखी अरे नहीं गाँव रे गीतिया गाँव चलो चलो देखी चलो हां गाँव बुचिया एगो गाँव रे मई हई वाला कैसे गावेलिस रे मई तोरी गीतिया तो सिखले बनी हई वाला रे एती अरे गुडू रंगीला भौजाइया हो देवर हल्लुटे लहरिया गुडू रंगीला भौजाइया हो देवरा लागल बा देवर से लागल बा देवर से दिलवा लागल बा देवर से लागल बा देवर से दिलवा लागल बा देवर से हम के बोलावे खरी हनिया हो देवरा लागल बा देवर से गुडू रंगीला भौजाइया हो दिलवा लागल बा देवर से कल में नाच के चलो से जल्दी घरों का में लगे जा हाँ देखो तो रे कौची को पैसा देबे हो होनिए जाके ढोलक बजाओ तो होत ना दूर से डरले जाए ना दबे अल्लाह जाता ना ऐसा बेचारा का लजवैली ह भौजी ना ठीक ना बावन बालन हां ठीक बटे छूट के वही से ल जाने तू अरे पी परे के पात पर